दिव्यवाणी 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 भाग्यवन कुर्साचे कुर्वेन निवार आमका आमच्या देवा, आमच्या दुश्मनांतली बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या बडव्यान मोरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवीं गर्भस्थ जाली. नमान मोरये कुरपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये, आम्हा पापयांका तेर विनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. अबळे सोम्याची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे तेन साव. नमान मोरये कुरपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये, आम्हा पापयांका तेर विनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्या मदेंची येलो. नमान मोरये कुरपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये, आम्हा पापयांका तेर विनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. भाग्यवंती देवाचे माये आमा पासोत विनाती कर. क्रिस्ताच्या बसवण्यांक आमी फावसावचे खातीर प्रार्थुया येसुम्या बडव्यान बरी खबर दिल्ले वरवीं तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतिल्ले आमी जाणा जाल्याव ताच्या कष्टा आणि कुर्सा वरवीं जिवनपणाच्या आनंदाक आमी पावाशे. तुजी कृपा आमच्या अंतस्करणांनी वोत म्हूण आमी मागताव. त्यास क्रिस्ता आमच्या सोम्या मारिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आणि सदां सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आणि सदां सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आणि सदां सर्वता आमेन. देवा गेल्या बडव्या मुझ्या राखण्या सर्गींचे दयेन म्हाका दिला तुझे ताबेन. मुझी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळ आणि सलय आमेन. सरिल्ल्या बावडत्या पासत मागणे ससनाचो विशेव दी तांकां येसुम्या आणि निरंतर प्रकाश तांचेर फांकोन दी. समाधानान ते विशेव घेवन दीत आमेन. सतमंता देवाक सर पदवेदारा बापाक सर्गा आणि प्रितुमेच्या रसनाराक आणि जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सोम्याक तो पवित्र आत्म्या वरवीं गर्भी संभवलो. अवंकार मोरयेतावन सलमलो. पोन्स पिलाताकाल ताणें कस सोसले. ताका कुर्सार सोडलो. तो मेलो आणि ताका निके पिलो. तो मेल्ल्या मध्ये देवलो. तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवन जालो. सर्गार सोडलो. सर पदवेदार देवा बापाच्या उजव्याक बसला. थंय तावन जिव्या आणि मेल्ल्यांची मनसुबी करूंक येतलो. सतमंता पवित्र आत्म्याक कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पातकांचे भक्षाणे कुडीचे जिवंतपण ससनाचे जिवीत आमेन. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज आमकां येवं. तुजी कुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचेर सुकलेल्यांक बक्षितांव. तशें आमची पातकां बोगोस आणि आमकां ताळणेंत पडोंक दिवं नाका पूण वायटांतलें आमकां निवार. नमान मोरये कुरपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये, आम्हा पापयांका तेर विनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मोरये कुरपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये, आम्हा पापयांका तेर विनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मोरये कुरपेन बरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव
आनी सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदीं तशें सता आणि सदां सर्वता आमेन. संतोषाचे मिस्तेर पयलो मिस्तेर मरयेक बडवो कोबार दिता. आंज बडव्यानं अंकवार मरयेक मान केलो म्हणून ना मान कुरपेन भरलेले सोमी तुजे संगता आसा स्त्रियां भितर तूं सदेव. हो नामान आयकून अंकवार मरी घाबरेता आनी ताच्या उतरांचो अर्थ चिंतूंक पडटा. निश्कळपणाची आंगोण तिणें केल्ली पूण बडवो तिका धैर्य दिवन म्हणटा भिये नाका मरये देवा मुखार तूं कुरपे बरीत जाल्याय. आपले गर्भेस्त तूं जातली आनी एका पुताक प्रसूत जातली आनी ताका जेजू म्हूण उलो करतली. तो वर्तो जातलो आनी देवाचो पूत म्हूण ताका म्हणटले. सोमी देव ताका ताच्या मलगड्या दाविदाचें सिंहासन दितलो आनी जाकोबाच्या घरांत ससनाक तो राज करतलो आनी ताचे राजवटकेक अंत आसचो ना. अंकवार मरयेक आनिकी समाधान जायना. ती उतरांनी आळतना आपल्या निश्कळपणाच्या आंगोणेचो उडास तिका येता. तवळ बडवो आनी 2 अजापान तिका उगडा पिंकन सांगता पयलें देव पवित्र आत्मो तुजेर येतलो आनी सरस्पराची पदवी तुका सवळी करतली. त्या वरवीं तुजें गर्भी संभावतलो तो भाग्यवंत ताका देवाचो पूत म्हूण म्हणटले. आनी दुसरें पळय एलिझाबेथ तुजी मावशी भयण ती सयत तिच्या म्हातारे प्रायेर एका पुताक गर्भेस्त जाल्या आनी आतां 6 म्हयने जाले. उपरांत द्रढ तो तिका सांगता देवाक खंयचेंय असाध्य न्ही. आमचे बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें रास आमकां येवं तुजी कुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दे आनी आमी आमचेर सुकलेले बक्षितांव तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेंत पडोंक दिवं नाका पूण वायटांतलें आमकां निवार. नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरये कुरपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे
कुशीचे जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयांक खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशी आदीन तसे सता आणि सदा सर्वता आमेन. ये मोच्या जेसू आमची पातका आमकां बक्षी एम कोंडाच्या उच्यांतले आमकां निवार सोमे सत्म्या सडकन तुजी काकुळतीची अधिगर्ज आसल्यांक सरगार वोन पाय. दुसरो मिस्तेर मोरी एलिझाबेथीची भेट करता. एलिझाबेथ आंकवार मोरयेची मावशी भयण. 3 कारणां पासत आंकवार मोरी तिका भेटोवंक वेता. पयलें देवाच्या कुशेक खालती जावं. आंज बडव्यान तिका सांगिल्ल्यो संगती ती दुबावता, पूण आपल्या पुताचो संदेशगार जावन ताचो आनंद परगटूंक मुखार येवच्या सांजुआव बावतिस्ताक भाग्यवंत करूंक आनी एलिझाबेथीक स्वादीक बुजवण आनी मोलादीक कुरपा हाडूंक ती वेता. दुसरें इश्टागतीचो कायदो पाळूंक. एलिझाबेथीन देवा कडचो व्हड कुरपा तिणें काणगेल्यो आनी एक शेगुणी स्त्री ती जावन आसली. तिसरें मोग दाखोवंक. एलिझाबेथ प्रायवंत आनी वेग्गी प्रसूत जावची अड्डी आनी कश्ट पळय नासतना तिका कुमक करूंक ती वेता. कशें देख ही दिता मोगाची. आमच्या पेल्याक बरें करूंक तांचे कसलेंच अनुपकारपण आमकां अडकळ जायनाये. मनशा कुळाक बचाव करूंक मनीस जावन संवसारांत आयिल्ल्या देवपुताक अनुपकारपण आनी मोर्न मात्र मेळ्ळें. हें लेकून पेल्या खातीर कश्ट दोग सोंसल्ल्यांचें इनाम सरकाराजांत आमकां मेळटलें म्हूण आमी चिंतूंक जाय. हे संतोशाचे मरये तुवें तुज्या कुशींत वावयिल्ल्या भोव भाग्यवंत शेगुणी पुता वरवीं जुवांक एलिझाबेथीक आनी जाकरीक भाग्यवंत केल्ल्या वेळी तुज्या काळजांत व्हड संतोश जालो. त्या संतोशा वरवीं आमा पासत विनंती कर माये. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवन तुजी कुशी सरगार जाता तशेंच संवसारांत जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकल्ल्यांक बक्षितांव तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणेंत पडोवंक दिव नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आमा पापयांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आमा पापयांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आमा पापयांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आमा पापयांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आमा पापयांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आमा पापयांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आमा पापयांक खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर
भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजो भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजो भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजो भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वता आमेन. ये मोजा जेसू आमची पातकां आमकां बक्षी एम कोंडाच्या उच्यांतले आमकां निवार सोमे सतम्या सडकन तुजी काकुळतीची अधिगर्स आसल्यांक सरगार वोन पाय. तिसरो मिस्तेर बेतलेमान जेजू जल्मता. सेजार आगोस्तो म्हणल्यार रायान आपल्या राजांतल्या सर्व मनशांचे लेख काडिसय आनी त्या पासत सक्टांनी तांच्या स्वंत गांवाक वचजय म्हणलें फर्मान दिलें. त्या पासत नजरेत शहरांत आशिल्ली मोरी आनी जुजे बेलेयाक भायर सरून गेलीं. थंय तांकां खंय जागो मेळोंक ना आनी एका गोरवांच्या गोट्यांत रिकची तांकां गरज पडली. त्या गोट्यान जल्मालो जेजू देवपूत आनी प्रोफेतांचे सांगणे प्रमाणे मनजतीच्या कावणेर ताका दवरलो. अशें त्या आगुस्तरायाच्या गर्वा आनी दौलते वरवीं देवाचें निर्मणे घडोवन आयलें. आमच्या संवसारी जिणेंत आमकां जाय तशें घडोवन येनातल्या वेळार आनी देवान आमकां सांडल्यात म्हणून दिसल्या वेळार देवाच्या निर्मण्याक काल जावंक आमी शिकया आनी देवाचेर पातयेनी दवरया. देव सक्कड संगती घडटात तश्यो घडोवंक सोडटा. आमच्या देसवाटेक न्हय पूण आमच्या आदायाक. त्या वरवीं देवाच्या कुशेक आमी काल जावं जाल्यार ह्या जिणेंत आमकां व्हड सवकासाय आसतली. हे संतोसाचे माये तूं देवाच्या पुताक प्रसूत जावच्या वेळार तुजें काळीज व्हड संतोष पावलें. त्या संतोशा वरवीं आम्हा पासत जेजू लागीं विनाती कर. आमचे बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें रास आमकां येवन तुजी कुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दे आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षितांव तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेंत पडोंक दिवं नाका पूण वायटांतलें आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजो भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळी
चकळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांका तेर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांका तेर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांका तेर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांका तेर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पाप्यांका तेर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशी आदीन तसे सता आणि सदां सर्वता आमेन. ये मोच्या जेसू आमची पातका आमकां बक्षी एम कोंडाच्या उच्यांतले आमकां निवार सोमे सत्म्या सडकन तुजी काकुळतीची अधिगर्ज आसल्यांक सरगार वोन पाय. चवथो मिस्तेर मोरी बाळोक जेसूक तेंपलान भेटयता. स्त्रियांनी प्रसूत जाल्ल्या 40 दिसां उपरांत देव तेंपलाक भेट करूंक आनी नितळ जावंक वेसो कायदो मोइजेच्या समोरतींती आसलो. आंकवार मोरी 6 वर्त्या तरान प्रसूत जाली जाल्यारी समोर्त सांबाळूंक तिणें कुशी व्हेली आनी आपल्या बाळकाक तेंपली भेटोवंक व्हरून गेली. जेजू तिचो पयलो पूत कायद्या प्रमाणे ताणें तेंपलाच्या साकरेक लब्धचाय आसले. तांतली सुटका मेळा जाय जाल्यार भेटवणी करूंक समोर्त फर्मायताली. खालतेपणाच्या व्हडा मोगान दुबळ्यो स्त्रियो करताल्यो त्या भेटोवच्या बरीच तिणेंय भेटवणी केली. हेरा आवय परी मोरी तेंपलाक वेता आनी बेपारव्याक फावो जाल्ले आमी आमकां फावो नातलो मान जोडूंक कुशी व्हरता. मोरी कायदो पाळता, ती खालती जाता आनी आमी पाळी जाय आसले उपादेश पाळी नासतना रावता. क्रिस्तांवपणाक समापडची जीण आमी जियेनाव जाल्यार कितें जायत आमची गत निमाण्या जडतेच्या दिसा. हे संतोशाचे मोरये, तुवें तुज्या पुताक तेंपलांत भेटयल्ल्या वेळी तुजें काळीज व्हडा संतोशाक उडी जालें. त्या संतोशा वरवीं आमच्या पासत जेजू लागीं विनंती कर म्हूण आमी मागता. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवन तुजी कुशी सरगार जाता तशेंच संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकल्ल्यांक बक्षिता तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणेंत पडोवंक दिव नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू.
जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजू भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनाती कर आता आणि आमच्या मरणाचे काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रज्ञाक जशी आदी तशीच आता आणि सदां सर्वता आमेन. ये मोजा जेसू आमची पातकां आमकां बोगशी एम कोंडाच्या उंचांतले आमकां निवार सोमे सतम्या सडकन तुजी काकुळतीची अधिगर्स आसल्यांक सरगार वोन पाय. पांचवो मिस्तेर सुकुल्लो भुरगो जेजू तेंपलान मेळटा. अंकवार मरियेक दयाळ जेजू मेळटस पयलें तिका कांयच कळ्ळें नासतना अशें कित्याक केलें गी म्हूण मोगान ती ताचे कडेन विचारता आनी आपणें आनी झुजेन भोगुल्लें दूख ताका कळयता. दूख आनी आनवार आयिल्ल्या वेळार आमी ह्या जेजूच्या पांयां लागीं आनी मागणें करन आमचे कश्ट ताका सांगया. अशें आमी करूं जाल्यार आमच्या कश्टांत व्हड बुजोवन आमकां मेळटली. इश्टां आनी वळखींच्या कडेन आमच्या कश्टांचो शीण आमी उलयल्यार आमचो कुरीस हळू जावच्या बदलाक अदीक जड जातलो. सोमी जेजू आमचो खरो इश्ट आमच्या आल्तारार सदांच तो आसा, आमकां राखता, आमकां आपयता. आमचे सूख दूख आयकोन आमकां बुजोवन दिवंक तो थंय रावला. कोण आपणा सरशीन येतगी म्हूण तो अत्रेकता. सोम्या तुजी कुशी जावं म्हणून कलतेपणान आमी ताचे कडेन या आनी करी बुजोवन वेगीन तो आमकां दितलो. हे संतोसाचे मरये तुका जेजू तेंपलांत जाणट्या जाणाऱ्या मदें मेळिल्ल्या वेळार तूं व्हड संतोस पावली. त्या संतोसा वरवीं आमा पासत जेजू लागीं विनाती कर माये. आमचे बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें रास आमकां येवं, तुजी कुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दे आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षितांव तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळणेंत पडोंक दिवं नाका पूण वायटांतलें आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भाग्यवंते मरिये देवाचे माये आमा पापयां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ
फळ तुझे कुशीचे जेजो भगवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियांका तेरविनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भगवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियांका तेरविनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भगवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियांका तेरविनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भगवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियांका तेरविनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भगवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियांका तेरविनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भगवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियांका तेरविनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भगवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियांका तेरविनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भगवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियांका तेरविनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझे कुशीचे जेजो भगवंते मरिये देवाचे माये आम्हा पापियांका तेरविनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या कळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशी आदीन तसे सता आणि सदा सर्वता आमेन. ये मोच्या जेसू आमची पातका आमकां बक्षी एम कोंडाच्या उच्यांतले आमकां निवार सोमे सत्म्या सडकन तुजी काकुळतीची अधिगर्ज आसल्यांक सरगार वोन पाय. नमान राणये काकुळतीचे माये नमान आमच्या जिवा अमृता आणि बरवशा तुका आमी उलो मारताव. आमी परदेशी येवेची बाळका या दुखाच्या कोंडांत आसता अस्कार उस्कार सोड आमी तुका रुदान करताव. तर तू आमचे शेकाये ते तुझे काकुळतीचे दोळे आमचे वयर परते आणि या परदेशा उपरांत तुझे कुशीचे सदैवी फळ जेजू आमकां दाखय. ये दयाळी ये मोगाळी ये दुलोबी अंकवारी मोरये. भाग्यवंती देवाचे माये आम्हा पासत विनाती कर. क्रिस्तच्या बसवण्यांक आमी फावो सावचे खातीर सोमिया काकुळतामची कर. सोमिया काकुळतामची कर. क्रिस्ता काकुळतामची कर. क्रिस्ता काकुळतामची कर. सोमिया काकुळतामची कर. सोमिया काकुळतामची कर. क्रिस्ता आयकामका. क्रिस्ता आयकमका. क्रिस्ता दयेन आयकामका. क्रिस्ता दयेन आयकमका. सर्गींच्या देवा बापा काकुळतामची कर. देवा पुता संसाराच्या तारोका काकुळतामची कर. देवा पवित्र आत्म्या काकुळतामची कर. सांतिसिमा त्रिंदादी एकाच देवा काकुळतामची कर. भाग्यवंती मोरये आम्हा पासत विनाती कर. भाग्यवंती देवाचे माये आम्हा पासत विनाती कर. भाग्यवंती अंकवारींचे अंकवारी आम्हा पासत विनाती कर. क्रिस्ताचे माये आम्हा
पासत विनाते कर पवी सभेचे माये आम्हा पासत विनाते कर देव कृपेचे माये आम्हा पासत विनाते कर भोव नितळी माये आम्हा पासत विनाते कर खत नातले माये आम्हा पासत विनाते कर आपुट्ट माये आम्हा पासत विनाते कर मोगा पात्र माये आम्हा पासत विनाते कर विचित्र माये आम्हा पासत विनाते कर सुबोधिनी माये आम्हा पासत विनाते कर रसनाराचे माये आम्हा पासत विनाते कर सडवणदाराचे माये आम्हा पासत विनाते कर भौषणी अंकवारी आम्हा पासत विनाते कर मानापात्र अंकवारी आम्हा पासत विनाते कर परगटूंक फावो जाल्ले अंकवारी आम्हा पासत विनाते कर पदवेदार अंकवारी आम्हा पासत विनाते कर दयाळी अंकवारी आम्हा पासत विनाते कर विश्वासी अंकवारी आम्हा पासत विनाते कर नीतीच्या आरश्या आम्हा पासत विनाते कर जाणवायेच्या सिंहासना आम्हा पासत विनाते कर आमच्या संतोषाच्या कारणा आम्हा पासत विनाते कर आत्मिक पलंगणा आम्हा पासत विनाते कर मान फावो जाल्ल्या पलंगणा आम्हा पासत विनाते कर भक्तीच्या अपरिमित पलंगणा आम्हा पासत विनाते कर गुप्त गुलोबा आम्हा पासत विनाते कर दाविदाच्या बुरसा आम्हा पासत विनाते कर दाडियाच्या बुरसा आम्हा पासत विनाते कर सुवर्णाच्या मंदिरा आम्हा पासत विनाते कर सोल्ल्याच्या आर्का आम्हा पासत विनाते कर सर्गींच्या दारवाट्या आम्हा पासत विनाते कर पांत्याफराच्या नेकेत्रा आम्हा पासत विनाते कर पिडेस्तांचे भलायके आम्हा पासत विनाते कर पातक्यांच्या आश्रया आम्हा पासत विनाते कर दुखेस्तांचे बुजावणे आम्हा पासत विनाते कर क्रिस्तावांच्या आदारा आम्हा पासत विनाते कर बोडव्यांचे राणीये आम्हा पासत विनाते कर पात्रियार्कांचे राणीये आम्हा पासत विनाते कर प्रवादींचे राणीये आम्हा पासत विनाते कर अपोस्तलांचे राणीये आम्हा पासत विनाते कर मार्तीरांचे राणीये आम्हा पासत विनाते कर अंकवारींचे राणीये आम्हा पासत विनाते कर सोमे सांता भक्तांचे राणीये आम्हा पासत विनाते कर सैंबाचे खतावीण गरबी सांभाळले राणीये आम्हा पासत विनाते कर सर्गी घेतले राणीये आम्हा पासत विनाते कर बहु पवित्र रोजारीचे राणीये आम्हा पासत विनाते कर कुटुंबाचे राणीये आम्हा पासत विनाते कर समाधानाचे राणीये आम्हा पासत विनाते कर देवाचे शेळये संसाराचे पाप करतेले भोगो समका येसोम्या देवाचे शेळये संसाराचे पाप करतेले दयेन आयकामका येसोम्या देवाचे शेळये संसाराचे पाप करतेले काकुळ तामची कर तुझे ससाय काल ये देवाचे भाग्यवंती माये आम्ही येताव आमच्या गरजांत आमच्या मागण्याचो बेपार वो करिनाका पण समेस विघ्नांतली आमकां सदांच निवार आनंद भरीत आनी सदैवी अंकवारी भाग्यवंती देवाचे माये आमा पासत विनाती कर क्रिस्ताच्या बसवण्यांक आमी फावो संचे खातीर प्रार्थुया ये देवा तुझ्या एकल्याच पुतान आपले जिणये मरणा आनी जिवंतपणा वरवीं ससनाचे बचावेचे इनाम आमकां जोड दवरला भाग्यवंत अंकवार मोरयेचे भोव पवित्र रोजारीचे मिस्तेर आमी नियाळतना तांतू आटा पिल्ल्यांचो आमी पाटलाव करिसो आनी तांतू बसयल्ले आमी जोडिशें कर म्हूण आमी तुजे लागीं परताव त्याच क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं आमेन. आतां आमी देवाचे उतार आयकुया. सांजू हांव प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता अध्याय 6 वाक्य 30 आनी 7 तावन 40. जेजू म्हणालो, बापान म्हज्या आदीन केल्लें सगळें म्हजे सरशीं येतलें आनी म्हजे सरशीं येतल्याक हांव केदींच पयस करिचो ना. कित्याक हांव सर्गीन तावन देंवोन आयलां म्हजी खुशी करूंक न्हय, बगार म्हाका धाडलेल्याची खुशी ही. ताणें म्हजे आदीन दिल्ल्यांतल्या एकल्याक सयत हांवें होगडायनाय. बगार निमाण्या दिसा तांकां हांवें जिवंत उठयसय म्हूण. पुताक देखतेल्या आनी सतमंतेल्या प्रती एकल्याक ससनीक जिवीत मेळा जाय.
हीच म्हज्या बापाची खुशी. हांवें तांकां निमान्या दिसा जिवंत उठयतलो. देवाचें उतार हें. आज आमी समेस्त सरल्ल्या भावार्थ्यांचो उडास काडटा. ह्या मारिफात तांचे थंय आमचो आत्मीक बांद व्यक्त करून आमचो एकवट आमी तांचे थंय दाखयता. मरण पावल्ल्या आमच्या भावा भयणींक आमच्यान दिवंक जावची एकच काणीक जावन आसा मागणें. देवादीन जाल्ल्या आमच्या भावा भयणी मदें कुडीचो बांद ना तरी आत्मीक बांद आसा. तांच्या आनी आमच्या मदें संपर्क ना तरी संबंद खंडीत आसा. ती मरण पावल्यारी तांचे आनी आमचे मदें एकवट आसा. ती पवित्र सभेचे सांदे म्हणजे आमच्याच कुडीचे सांदे. आमचे मदलो कोणी मरण पावलो तर आमच्या कुडीचोच एक विश्व मरण पावल्ले बरी. कित्याक क्रिस्ता थंय आमी सर्व एक जावन आसा. सोमेस्त सरल्ल्या भावार्थ्यांचो आनी आमी आज उगडास काडून मागतना आमी जेजूच्या मिसावांत वांटेली जाता. जेजूचे मिसाव ताचे अधीन दिल्ल्या हर एकल्याची बचावी जावन आसा. पुलगत्रींत कश्टांत आसच्या हर एका आत्म्याक देवाची काकूळट आमी मागया. देव तांचेर दया दाखोवन आपल्या पुताच्या रक्तान नितळ आनी पवित्र जावन सर्गीच्या आनंदांत वांटेली जावं. भाग्यवंताच्या मेळांत तांकां एकवटीत जावं. मोगाचेनो, आज नोव्हेंबराची 2 तारीख. आज आमी सर्व सरल्ल्या भावार्थ्यांचें स्मरण करता आनी तांचे खातीर विशेश तरान मागता. आमच्या कुटुंबांत देवादीन जाल्ल्या सर्वांचो आमी आतां उडास करया आनी ह्या तेरसा वेळी तांचे खातीर मोगान आनी विश्वासान मागया. सर्वेस्पोर देव तांकां ससनाचो विशेव लाबोवन दी आनी आपल्या गोपान तांकां सवकासाय दिवं दी म्हूण सर्व आमी आतां सांगाता मागया. ससनाचो विशेव दी तांकां येसुम्या आनी निरंतर प्रकाश तांचेर फांकोन दी. समाधानान ते विशेव घेवन दीत. आमेन. ससनाचो विशेव दी तांकां येसुम्या आनी निरंतर प्रकाश तांचेर फांकोन दी. समाधानान ते विशेव घेवन दीत. आमेन. ससनाचो विशेव दी तांकां येसुम्या आनी निरंतर प्रकाश तांचेर फांकोन दी आनी समाधानान ते विशेव घेवन दीत. आमेन. नित्यादार मायेक नोवेनाचे मागणे. नित्यादाराचे माये, तुज्या भुरग्यां पासत विनाती कर. नित्यादाराचे माये, तुज्या भुरग्यां पासत विनाती कर. नित्यादाराचे माये, तुज्या भुरग्यां पासत विनाती कर. भोवभाग्यवंती आनी खतावीण आंकवारी आमचे माये, तूं आमचो शाश्वीत आदार, तूं आमचो आसरो आनी तूंच आमचो बरवसो. आज आमी हांगा तुका मेळोवंक आयल्या. तुवें आमकां देवातावन जोड दिल्ल्या सर्व उपकारां खातीर आमी तुका अर्गां दिता. नित्यादाराचे माये, आमी तुजो मोग करता आनी तुज्या मोगा खातीर तुजी सेवा आमी सदांच करतल्या आनी हेरांकी तुजे ते हाडूंक आमचे तांकी भितरलें सर्व करतल्या म्हूण तुका बसयता. नित्यादाराचे माये, तुका देवा लागीं आसले विशेश सळावळीन हे उपकार आमकां ताचे कडचे मागोवन दी. ताळणेचेर जैत व्हरूंक घटाय जेजू क्रिस्ताचो संपूर्ण मोग, एक भाग्यवंत मोर्न आनी हाचे वरवीं तुजे संगता आनी तुज्या पुता संगता ससनाचें जिवीत आमी जोडिशें कर. नित्यादाराचे माये, आमचे पासत देवा लागीं विनाती कर. येसुम्या जेजू क्रिस्ता, काना शहरांत तुवें तुज्या आवय मोरयेच्या एकाच उतराक मान दिवन उदक आसलें दाखवायनांत बदल्लें. आतां हांगा त्याच तुज्या आवयक नित्यादाराच्या मायेक मान करूंक आमी सांगता जमल्या आसता. ह्या तुज्या परजेची मागणी आयकून घे आनी अर्गां ओपून घे म्हूण आमी तुजे लागीं परातून मागता. हे नित्यादाराचे माये, तुज्या भोव पदवेदार नांवान आमी तुका उलो मारता. तूं जिव्यांची सांबाळणार आनी मोरतेल्यांची बचावी जावन आसाय. मोगाळी माये, तुजें पवित्र नांव केदाळय आमच्या तोंडार आसतलें. भोव कन्न ताळणी आमकां आयिल्ल्या वेळार आनी मरणाच्या वेळार तें आमच्या वंटांचेर केळटलें.
तुझे नाव उसारून मात्र आमी दादोशी जावची नाव बगार आमची दिसपडती जिणी त्या प्रमाणे माया मोगान आमी जियेतले हांव आनी तूं आमची शाश्वत आदाराची माय म्हणून परगट करतले हांव. ये नित्यादाराचे माये पळय म्हाका तुज्या पांयां लागीं म्हाका निर्भागी पातक्याक तुजी कुमोक हांव मागतां. तुजेर हांव पाती येता. ये काकुळतीचे माये म्हजी बिरमोत पाव. तुका पातक्यांचो आसरो आनी बरवसो म्हूण समेस्त उलो मारतात. तर जा तूं म्हजो आसरो आनी बरवसो. जेजू क्रिस्ताच्या मोगा पासत म्हाका तूं पाव. तुजो शाश्वत चाकोर जावन हांव म्हाकाच तुका समर्पिता. तूं म्हाका निर्भागी पातक्याक हात दिवन सांबाळून धर. देवान ताच्या काकुळतीन तुजेर म्हाका दिल्ल्या पातयेणे खातीर हांव ताका हर्शिता अर्घ दिता. ही म्हजी पातयेणी म्हज्या सासणाच्या साल्वासांवाची जामिनी म्हूण हांव लेखतां. फाटल्या जिणयेन तुजो आदार सोदिनातल्या खातीर कितले फावटी हांव पाडाव जाला. तुज्या आदारान हांव जैत व्हरतलो म्हूण जाणा. तुजी ससाय हांव सोदीन जाल्यार तूं म्हाका कुमोक करतली म्हणलें खंडीत. पूण पातकांत पडच्या समयार हांव तुका उलो मारिना जायन आनी असो म्हजो आत्मो हांव वगडावंक पावन म्हूण म्हाका बेन दिसता. देखून ही एक कुरपा हांव तुजे लागीं मागतां आनी म्हाका कळटा त्या प्रमाणे आनी तांगता त्या प्रमाणे तुजे लागीं हांव ती परात्तां. देंवसार म्हाका नाडटना सदांच हांवें तुजे लागीं धांवून येवंक आनी म्हणोंक ये मोरये म्हाका पाव. नित्य आदाराचे माये म्हज्या देवाक हांवें सांडूंक केदींच म्हाका निर्मी नाका. आमेन. बापसाहेबाच्या इराद्या पासत आमी सर्व सांगता मागया. आमच्या बापा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जावन तुजे राज समका येवन तुजी कुशी सरकार जाता तशीच संवसारान जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकल्ल्यांक बक्षिता. तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणेंत पडोंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन बदलेले समी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापियां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्रज्ञाक जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वता. आमेन. या तेरसाच्या भक्तीपणान सहभागी जावच्या सर भक्तिका खातीर आमी आतां प्रत्येक तरान मागया. नित्यादार माय आपल्या पुता लागीं विनवणी करून दी. सर्वेस्पर देव सर्वांच्या कुटुंबांत सुख शांती समृद्धी फावो करून दी म्हूण मागया. आमच्या बापा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जावन तुजे राज समका येवन तुजी कुशी सरकार जाता तशीच संवसारान जाव. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकल्ल्यांक बक्षिता. तशें आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणेंत पडोंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन बदलेले समी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचे जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आमा पापियां खातीर विनाती कर आता आनी आमच्या मरणाचे काळी. आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्रज्ञाक जशी आदी तशीच आता आनी सदां सर्वता. आमेन. मोरये सदांचा दार तुजो जावं दे फळ आमच्या मागण्याचो. पोतान तुज्या केल्या तुका शाबीत आसरो निर्भाग्यांचो. कुमोक तुजी सदांच तयार भुरगी माये मागता वादार. कुमोक तुजी सदांच तयार भुरगी माये मागता वादार. कितले उठोंक पेसाडल्यारी परतून परतून पडता सासाव. आस्कता मी बाळां तुजी माये आमकां पाव म्हण मागता. कुमोक तुजी सदांच तयार भुरगी माये मागता वादार.
कुमोक तुझी सदांच तयार भुरगी माये मागता वादार मोगाळ पुता सोवे आमकां मोरी आशीर्वाद देव आमकां भाग्यवंत कुर्साचे कुरवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतली बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावी आमेन. दिव्यवाणी